हेलो प्रणाम स्वागत बा रउआ लोग इनके हमरा इ नया चैनल पे जौना के नाम बा सोनू बाबू भोजपुरिया। हम ई बतावल ऐनी है इस चैनल पे। सबसे पहले तो रउआ लोग इनके नया साल के हार्दिक शुभकामनाएं। रउआ लोग इनकी जौन मन्नत होगे ए साल में भगवान रउआ लोग इनके पूरा करे। अब आई बात कइल जाओ चैनल के बारे में। चैनल ही हम भोजपुरी में ओपन कइले बनी। एमे हम भोजपुरी में जितना बिहार के खबर हुई, जितना मतलब कि नामी नामी खबर हुई उ चाहे बिहारी भाषा में अपना भोजपुरी में कौन फिल्म नया आइल बा, कौन पुराना फिल्म चलता, कौन कौन ट्रेंडिंग में चलता, ई हो गई। चाहे भोजपुरी में कौन एल्बम अच्छा चलता, कौना एल्बम में ज़्यादा अश्लीलता बा, कौना एल्बम के सुने के चाहिए, इस सब पे हम एमे वीडियो बनाए। रोवा लोग खातिर हम पे वीडियो बना के डाले। रोवा लोग अपन आशीर्वाद बनाए रखिए हमरा पे। इस चैनल के रोवा लोग सब्सक्राइब कर ली। काहे से ये चैनल पे खाली भोजपुरी के बारे में भोजपुरी भाषा के बारे में बात हुई, बिहार के बारे में बात हुई, बिहार में फैलत गंदगी के बारे में बात हुई, बिहार के केते सुधार जो वो बारे में बात हुई। सब चीज पे हम के ए पर हम बात करें और सब चीज पे ए पर हम वीडियो बना के डालें। रोवा लोग इनसे एक हमारे प्रार्थना रही नया साल पे, ये चैनल के सब्सक्राइब जरूर कर ली। अपना नया रिश्तेदार जितना लोग है सब कोई के जरूर बताइए। नया साल के आप लोग हार्दिक शुभकामनाएं। नमस्कार, प्रणाम।